ढोका चिलिम रोजै आउन्या रेडियो महाकाली। सुणौ भायौ घरै बसी उपर घुणी हाली, उपर घुणी हाली। नबसौ ओ मेरा साथी विकृति अँगाली। लगौ आफ्नै भोटो चोलो फाट्या पनि टाली, फाट्या पनि टाली। तबै त हुक्कार चिलिम घर घरमा पाली। ओम प्रकाश ओझा आयो लौ फटक हाली, लौ फटक हाली। ओम प्रकाश ओझा आयो लौ फटक हाली, लौ फटक हाली। क्या अन्नु आँट्याको होला यै जिन्दगानीले, केही साथ संगतले सक्यो, केही आफ्ना बानीले। तिर्खा मेट्नु पुडो छाड्यो मूलका पानीले, छुनै पन नसकिन्या क्या अन्नु खानीले। कर्म धर्म अन्नु छाड्यो दिनदिन्या दानीले, उज्यालो धेकनुइ छाड्यो आँखाका नानीले। बौजुको बस्यारो अचेल खर्क छाडी औल, कत्तिको रया छु बल्यो तौल दैव तौल। पिरोल्या घङारु लौडी बिचौणो भाग्याको, आजभोल विश्वास अर्न भय मान्न लाग्याको। घाँसकाट नाखी डाँडापाखा मैदान चर्नाखी, जिउनाखी मुस्किलै भइग्यो भय मान्दो मर्नाखी। लाज भयो बदनाम भयो खुदैको खलबलाई, क्या अन्न हुँदो हो मान्या बाँजाम्मो हल चलाइ। झोला झालाकी खेती सोच्या हलबल्लले जोती, चाँदी पाउन्या भाग्य नाइप काँ होइ पाउँदो मोती। गाउँझाउँकी परदेशै बसु किलागुकी काँसी, सुदाइका दिन झान लाग्या बालो जोबन मासी। सन्यौतो छाइ हुन्छ निको घोगा रोटा बासी, हुँदा ता सुदै हो मान्नु जिउनु हाँसी हाँसी। भात खाँदा मन खल्लो भयो, छाइदा फुङा पडी, जैका मुन्टा रुमा नाइप उइकाइ जुङा बढी। मन मान्दो छाइ सुड्क्यौ भनी दै घाट्या नितारी, वारीको वारी रैग्या झवाइ भैन पारी। समयले लात्या हानी फाल्यो 4 कोस पारी, जसो छिया उसै रैग्या सक्तैन निखारी। धौलीले धुयाका लत्ता मगमग बासाउँदा, जैखिया हितैषी मान्यो उइबटी फसाउँदा। डाँडा काँडा डुली हिट्न्या मन ता छ्यो रंगिलो, अरुखी क्या दोष लाउनु आफुइ नाइ ढंगिलो। लाग्दा बाटा लाग्या कै हुँ, काँलाइ प जान्याइन, यसो होला भनिकन मनले मान्याइन। गोरु भैंसा बन छाडी ग्वालो लाग्यो खर्क, सोच्या जसो नहुनाले मना छिन हर्क। देउडा निका खेल्नु सुन्नु सिलदेवी जातका, कोइ निका कामुका पन कोइ निका बातका। सुन्नी झाला मनले मानी, न्या डाको लाइहेल्या, को माइस कत्तिका भनी राइहेल्या राइहेल्या, को माइस कत्तिका भनी राइहेल्या राइहेल्या। नमस्कार आदरणीय श्रोता मित्र, नमस्कार रे नमस्कार। सुन्नी झाला मनले मानी न्या डाको लाइहाल्या शीर्षक राखिबर देउडा साहित्य रतन पदम खड्काजीको रचना थ्यो, तसै रचना पढ्या र आजको कार्यक्रमको दार उघाड्या। बेलडाँडी 4 बैबाहा कञ्चनपुर मालको जरमथलो दक्षिण भारत म्याङ्गलोर बठे यो रचना लेखिराइ थ्यो। पिमी बझाङ पुर्ख्यौली घर। बहुत बहुत धन्यवाद देउडा साहित्य रतन पदम खड्काजीलाई। खुबै निको रचना हुक्का चिलिमलाई पठाई सहयोग गर्दिया हुनाले आफ्नो मातृभाषाका शब्द आखर खुबै टिपटापबर ट्याक्क पाडबर रचना बनाउनान्। बहुत बहुत धन्यवाद छ। तमलगै सँगै बस्तेला बिन्ती छ। 8 बजीबर 40 मिनटसम्म हुक्का चिलिमको निर्धारित समय भित्तरी सँगै बसबर साथ दिया। कभै कभै इसो रचना पठाइबर लगै साथ दिया विशेष बिन्ती छ। हुक्का चिलिम सुदूरपश्चिमका ठुल्ठुला पाँच रेडियो स्टेसन बठे सुदूरपश्चिमका 12 लाखै लगै बर्ती श्रोतासम्म पुगन्छ। रेडियो महाकालीको उत्पादन, रेडियो महाकालीका सँगसँगै रेडियो सुदूर सञ्चार बेलौरी, रेडियो युनिटी डडेलधुरा, नयाँ नेपाल एफएम दार्चुला रे रेडियो मालिकार्जुन एफएम दार्चुला बठे लगै सुन्न सकिन्छ। कोही कार्यक्रम सुन्न छुटाइहाल्या अथवा दोस्र्या सुन्ने मन लागेले युट्युबमी गइबर लगै सुन्न सकिने व्यवस्था छ। देउडा साहित्य रतन देउडिया केशव पाण्डे आँसुजीले भागेश्वर गाउँपालिका 5 चुल्ला डडेलधुरा बठे अधकाचा ओखण जसो कठै मेरा भाग्य शीर्षक राखबर लेखराइछ एक रचना। कठै लाडी बामन बज्या कसी लेख्या रुक्का, नदेलीका ठेक बस्यौं नै त पुग्यौं टोप्पा। क्या अरौं कर्मका कुरा अधकाचो ओखण, दुखारी भाग्यको रिथि सुदोइकी रहड। नै त मुइले जन्मथली लाउन सक्या गुण, न रत्ती चुकाउन सक्या महतारीको ऋण। कठै लाडी जुग फेरिया भणी क्याइ नाइ जाण्या, सन्ततिका सबै कुरा निका क्याइ नाइ माण्या। कै बाटा हिटुला सुच्यौं, कै बाटा आइपुग्या, नैब बाकी मनकी सुर्ता मुइले तोड्ड सक्या। सराप्याकी इजु दुखी, हौस्याकी जोइ दुख, आँखाइनी आँसुकी गंगा, बारमासा नाइ सुख। टाँको लाउँ त स्वाग मिल्लैन, मिलिग्या घन छैन, हिँडौँ त गन्तव्य छैन, बैरन्या मन छैन। चारै दिशा काली गंगा, तद्दाकी ना छैन, नबोलौँ खचपची हुन्छे, बोलीको भाउ छैन। सम्पत्ति नहुन्या ज्वाइँलै कठ्या छ मित्तुर, जैकन हितैषी सुच्चौ, उइ हुनौ सत्तुर। सुपतिका दिदी बैना, विपत्तिका मित, ऐल त मितको लगै केया थिन हित। मेरो दिल बुझाउन्या चडी, तु मात्रै पायाको, कलिको सराप पडी, विकृति आयाको। कान छाम्न्या कोइ पनि आथि, खेदरो कौवाको, न भरौसा दादा भौल्या, न दिदी भौवाको। संस्कृतिकी लुकी बस्सु, विकृतिको झाल, मानवता हराया जसो, धन्य कलिकाल। सुम्राडी बाइ गया दिनकी, सम्झनाले क्यारुँ, सम्झाउन्या कोइ पनि छैन। कैका मुख हेरु, सम्झाउन्या कोइ पनि छैन। कैका मुख हेरु। देउडा साहित्य रतन देउडिया केशव पाण्डे आँसुजीले भागेश्वर गाउँपालिका 5 चुल्ला डडेलधुरा बठै लेखिराइथ्यो। अधकाचा ओखण जसो कठै मेरा भाग्य शीर्षकमी यो रचना। बहुत बहुत धन्यवाद देउडा साहित्य रतन देउडिया केशव पाण्डे आँसुजीलाई। खुबै निको रचना, खुबै निका शब्द आखर हुक्का चिलिमलाई पठाइबर सहयोग गर्दिया हुनाले। ठन्नीका मैना सुरु भया। ठन्नीका मैनाकीलाई woollen suit, woollen palazzo, woollen kurti, teacher ड्रेसको उलन सुट, निजामती कर्मचारीको उलन सुट, सौल, पस्मिना सौल आदि ठन्नीका मैना लाउन्या कपडा चाहिएले मदन चोक महेन्द्रनगरलाई न्यू भुवनेश्वरी छ। काइँ नमिल्ल्या कपडा ताँ पाइनाहन्, न त मगाइ लै दिनाहन्। लेडिज कपडा किन्नाइ एक्कै फेर हेद्दुइ पड्डे पसल न्यू भुवनेश्वरी, मदन चोक महेन्द्रनगरलाई। गयो, हेऱ्यो, मन पडे किन्यो, नपडे रन्दियो। यो व्यापारिक बढाउलो थ्यो। दसैँ दसैँ भन्ना दसैँ त नि गइथि, दुत्या दुत्या भन्ना दुत्या लगै गए। अब बाँकी रह्यो पहाडकी जाँतको पालो। अब ठौर ठौर जाँत सुरु भया। आउना रहेका सबै जाँतको मंगलमय शुभकामना छ। मौका मिलाइबर आफ्ना आफ्ना कुले देउताका आफ्ना नजिकका जाँत अथवा सुदूरपश्चिमका कोइ लगै तीर्थ कहाँ गया कि छ, कसै तीर्थ गया लगै कि छ, मेसो मिलाइबर जो लगै रहण माणन छ, रहणी सबै मान्सलाई बिन्ती छ। अब जाँत हुनाइ बटिन्ना रे, जाँत गइबर दर्शन अरिबर केही मेलामी राम रमिता लगै हुन्छ, केही श्रद्धा मनले गएले दर्शन लगै होइन्छ। शुभकामना छ। डोटीरत्न वीरबहादुर बिष्ट विवशजीको एक रचना छ, माताको दरबार भक्तको सरकार रमाइलो घरबार शीर्षक राखबर खुबै लामो रचना छ। सायद होइसकन्छ यै पछा पुरै कार्यक्रम उनरै रचनाले भरेलो। 104 गीत छन्। शुक्लाफाँटा नगरपालिका दीपनगर कञ्चनपुर बस्साहन माल मौजौ, रामकी बराइल बिष्ट पालीडोब, सुर्नया गाउँपालिका पाटन सोराड बैतडीको जरमथलो। खुबै निको रचना लेखिराइछ, लामोइ रचना छ, सुण्याल्ला एक फेर। सातै बैना भगवती रे नौ बैना नवदुर्गा, इनरा अनगन्ती रूप झ्वाकुलीका फुर्का। पुर्चुणी तल्लिद्दे गर्खा शक्तिपीठ माता, डिला सैनी भगवतीको ठुलो नाम गाथा। लिखित नभया पन अर्तीपुर्ती बठै था पाइन्छ इतिहास ध्यान दिएले कठै। सारा पुर्चुणीकी सिक माता डिला सैनी, भक्ति भाव दिनै पड्या सँगैकी एक बैनी। खेतीगाउँ पुरानो बस्ती माता भगवतीको, ताँ छाडी धामीगाउँ बसिन स्वभाव सतीको। ताहै पन जगदम्बा तल्लिदे बैसेक, ठाउँ रोज्यो वैकुण्ठ थली भक्त 101। ब्रह्मलोक विष्णुलोक कैलाश दरबार, यिनहै लै पवित्र भूमि माताको घरबार। चारैतिर डाँडाकाँडा गाउँ गर्खा बस्ती छ, अनगिन्ती जातको डम्फा सबैकी मस्ती छ। बगेकी जमाडी गंगा छालो घुमाई घुमाई, शीतल हावा ठण्ड पानी नर नारी नुहाई। बाह्रै पुन्यौँ बाह्रै सक्रात पूजापाठ हुन्या, डिला सैनी भगवतीमाई कीर्तन गुन्जन्या। यैपाली नौरता मणि माल है पहाड, मैले पन मौका पाया क्यानीकी बहाड। इसै गया 14 पैठ बासाका 6 बज्या, घर बठै बाटा लाग्या अत्तरिया बस्या। दुयै जना बुढाबुढी कुलदेउताको ध्यान, डिला सैनी सम्झी गया अन्जान अज्ञान। गाडी नपाई अत्तरिया मेरी भदै साली, बसिग्या हिराका घर मौकाले यैपाली। एक चित्त एक ध्यास भया माटी परमेश्वर, हेद्या र्यान भक्तिभाव जाँ पन ईश्वर। प्रयास भौतिकै गर्या पहाडकी गाडी, कसेरी पाएला भणी सबै काम छाडी। मेरा सहोदर भान्जा अर्जुन प्रकाश, धनगढी है फोन गर्यो गाडी मिल्या आश। उन पन हितैषी मित्र जम्माइ नाता लाग्द्या, अन्तराम नौका उन गाडी खुपै हाँक्द्या। 5850 नम्बर खुपै ठुलो टर्क, धनगढी है पाटन झान्या सुण्या मनमाइ हर्क। सामान लोड भया पाछा बिगड्याको रैछ, मोहनपुर पुग्द्या बेला ताँलाई खडा भैछ। महँगो सामान पुर्जा धनगढी है मगाई, खोली हेऱ्यो मिस्त्रीले जाणी राइथ्यो आगाई। मोहनपुर मलै गयौँ अत्तरिया बठै, गाडीका बिहाल धेकी चिन्ता लाग्यो कठै। बल्ल बल्ल गाडी बनी बासाका 8 बज्या, हृदयमाइ ध्यान गरी भगवानलाई भज्या। सिट पन कति निकी आनन्द आराम, बसी गया हौस माणी तड्फ्याको पारान। पाँच सात जनाको ग्याङ रातकी बखत, शीतल आनन्द आयो मौसर नगद। बाटाभरि हाँसो ठट्टा गीत बैरा फाग, मैले लै धोगरी गाया हार्मोनीको राग। बुढी तोला खाना खाया रातका 10 बज्या, ताहै पन बाटा लाग्या आफ्नी सिट बस्या। डाँडा काँडा पार गद्दै सर्कथ्यो बादल, बर्सिग्यो झिमझिम्या पानी घनघस्या पातल। 3:30 बज्याका टाइम पुजाइ हाल्यो खोड्प्या, केइ बेर आराम गरी उनी कम्मल ओड्थ्या। बाटा लाग्या ताहै पन 5 बज्या करिब, तिलकुडा खाइ उत्तरिग्या होइकन सरिब। लक्ष्मी भान्जी दिनेश बाबु हम दुई बुढाबुढी, चार जना पैदल हिट्या एक सार दगुडी। पुगी गया टुणी खाण ताँ बैनीको घर, नानी धौनी विश्राम गर्या आँसुकी बरबर। खाना खाया पेट भरी एक फेर सिगया, दुयै बुढाबुढी हम त ताहै लै निगया। हात लट्ठी कान झोला बाटो त ओह्रालो, हिटिग्या कछुवा गति जाणलो जोझालो। जरमभूमि डोब पुग्या मेरो बस्या घर, झलझली सम्झना आइगै, रोइकन कि गर। ए मेरी प्यारी जरमभूमि, मेरी, ए मेरी सलाम ढोग। हे रामकी बराइल गोर्खा बिष्ट, हे बिष्ट पाली डोब। हे सम्झिर्यौ बिसर्या नाइ थ्यौ मेरा, हे मेरा इष्ट कुल्या। हे को रक्षा गरलो मेरी तमलाई, हे तमलाई मैले भुल्या। हे रौला केदारका दुरा घाम, हे घामको सोक माइलो। हे बास्याका मुरेली मैना मन भौ, हे मन भौ तै रमाइलो। हे सुरनाया गाडगो पानी बराई, हे बराई लको सेरो। हे सोची सम्झी कटाई लाडी ज्यूजु, हे ज्यूजु रन्छ मेरो। हिजा बाबा जरमभूमि बालका, हे बालका लखेल्याको। हे सम्झना झलझली औन्छे माया, हे माया जाल रे ल्यागो। हे पहाड मेरो जरमभूमि माल, हे मालको बसेरो। हे मरी जान्या यो परानी सुदै, हे सुदै तेरो मेरो। हे मरी जान्या यो परानी सुदै, हे सुदै तेरो मेरो। काका मेरा बिति गैथ्या, बुढी काकी मेरी दर्जा अन्सारकी ढोग दिया मुख हेरी। गाउँ पडौसी तल्ला मल्ला सपै भिट्ट आया, सुख दुःख साट साट भौतै पाया माया। भोलका दिन रातै उठी गया बिष्ट पाली, कमल केदारकी जाँत बिस्कुनकी थाली। राजेश बाबु दोकानदारी भतिजाको नाता, हड नाया शुद्ध भया जय भगवती माता। मसानबासी कुल्या परी चनै राज देउ, तैका द्वारा हाजिर भया बसिग्या एक छेउ। बामन खोजी पूजापाठ दियो बत्ती बाल्या, शिर झुकाई दिव्य धाम मनको मैल फाल्या। फर्की आया दर्शन गरी चाहा पानी खाया, कमल केदारकी जाँ त जय जयकार मचाया। जाँ त फर्की भण्डारमाइ 2:30-3 बज्यातिर, मुणा लेकद्वार गया झुकाइ हाल्या शिर। पूजापाठ दर्शन गरी साँझ बिष्ट पाली, राजेशैका दोकानमाइ बस्या आसन हाली। कुलदेउताको काम पुरा जे कामले गैथ्या, भिटाघाटी सबैसँग आफन्त सबै थ्या। भोलका दिन 29 पैठ प्रभातै 6 बज्या, दुयै बुढाबुढी हम त माइत कम्मर कस्या। बिष्ट पाली घरका बठै ढोल्या झान्या रोड, खराब मौसमका लाग्दा उदर्याका मोड। रोडै रोड हिट्या हम त नै ओह्रालो ठाडो, सुर्नायाका छालै छाल केइ नाइ माण्या गाडो। तल मसान पुर शिखर रमाइलो कालझाडी, डिटपडी रौलाका धुरा बुराउँ जकी भाडी। रौला केदारको खलो बराइलको सेरो, भगवतीको दिव्य धाम आँखा आँसु मेरो। अर्कट्या पर्कट्या मडगाउँ नौघर स्वालीको, क्यानीको रमाइलो बस्ती सिन कति निको। पुगिग्या राजन पातल बाटबोरीका बस्ती, खटाली अनर्सौ बठै हिट्या हस्ती हस्ती। हिरामणि बिष्ट टोल बराइल गाडा मटे, खाना किलाइ पुगी गया बिष्ट पाली बठे। पियारा भद्यशाला राम तेज मेरा, स्वागत भौतिकै गर्‍यो रोइ गया एक फेरा। क्यानीकी हर्ककी बढाइ भोजन क्या मिठो, जति खायो खाउँ खाउँ लाग्द्या मोहाल्याको लिटो। भोलका दिन 19 पैठ चौका पन्जा छक्का, डिलासैनी भगवतीकी जाँ त हुन्या पक्का। बराइल गाडा मटे बठै इजाको दर्शन, गद्दाकी मैपन गयो मन राखी परसन्न। घोची घाची टेकी लैग्या मेरा साला राठ, हिट्टा किलाइ भौतै दूर उइपुर चुणी हाट। डिलासैनी महारानी शक्तिकी साहुकार, भक्तलाई वरदान दिन्या अनगिन्ती अवतार। मन्दिर भौतिकै ठुलो बुट्टा भरियाको, हिरा मोती टल्क्या जसो शोभा फरियाको। रंगी चंगी नेजा धाजा हवाले फरर, सम्झना मनमुटु छुन्या हर्ककी हरर। परम्परा कालधेकी राङाबादी काट्या, भक्कल अन्सार दिन्या काट्या पछा छाड्या। परम्परा भयापन राङा दिन्या चलन, तार तार हटाउनु हो आत्मा हुन्या जलन। दोस्रो कुरा दुःख लाग्दो रसाबादी राङा, लट्ठी चौपालले चुटी हिट्टा बाङा बाङा। तसेरी राङालाई चुटी बिना कसुरमाइ, हिन्दू धर्म विरुद्ध हो सुची हालौ मनाइ। डिलासैनी भगवतीकी क्या रमाइली जाँ त, भौती दूर बठे आउन्या जनमानस ताँ त। 2-2.5 बज्या दिउँसै पुग्यो तै ठौर म पन, थोक्काइ राङाबादी राइथ्यो मान्स भौतै कम। हुक्का चिलिमको नाता डोटी रत्न भणी, भौतीले सम्मान गर्‍यो एक नम्बरमाइ गणी। महिला पुरुष बुढाबुढी जवान तन्नेरी, हुक्का चिलिम सुन्या र्यान विचार गद्दाखेरी। संस्कृति रे परम्परा भौतै मान्या र्यान, तल्लिदे भगवती जाँ त मैले गर्या ज्ञान। डिलासैनी समितिका अध्यक्ष सचिव, बोहराज्यू ढुङ्गालज्यू सम्झना जसिब। भौतै निका मान्स र्यान बोली मिठासका, परोपकार सेवा भाव शान्त मिजासका। मन्दिरको इतिहास मोटामोटी बात, लेखी मलाई दिउँलो भन्थ्या अध्यक्षज्यू ताँ त। समयको पाउबन्दीले फुर्सद नहोला, धन्यवाद छ अध्यक्षज्यू, तम जसो को होला। मन्दिरको इतिहास कला संस्कृतिको प्रचार हुक्कामाइ भरी हुन्थ्यो कति निको। मसँग भण्याको तम्ले बिसर्याको नाइ थ्यौ, लेखी त नाइ पाया तम्रो पाछासम्म ताइ थ्यौ। भण्या कै हो नबिसरी नियम बाध्या हौ, बिष्टजी तमरो हाम सम्मान गद्या हौ। ढुङ्गाल सचिवज्यूले भण्याको यो बात सम्झिरह्यौ बिसर्या नाइ थ्यौ मै त दिन रात। राङा काटिसक्या पाछा तम भित्तर आया, पगडी बाध्या हौ तमलाई थोक्काइ बेर थाया। अतासले तम्रो वचन पुरा गद्दाकिलाई सामर्थ्य भयैन मेरो भौती होइग्यो ढिलाइ। माणौका तलतिर तेलगाउँ बोराज्यू दलवीर, तम रैछौ देवीका भक्त सिपालु सबतिर। राती तम्रा घर मैले भोजन खायाको, सियाको आरामसँग मौकाले रायाको। 100माइ 4 वर्ष कम बुढा बाबा तम्रा, भगवतीका परम भक्त हिय भिज्यो हाम्रा। बोहराज्यू मन्दिरभित्र पाठ पाड्या बेला गर्याको सहयोग तम्रो सक्लोकी बद्याला। फर्की आया जाँ त बठै माताजीलाई ढोगी, बराइल गाडा बास बस्या मनको दुःख पोखी। ताइँ भयो दशैंको रमझम स्वादिष्ट भोजन, तति माया गद्या मित्र न्या आब को छन। जाँ तमाइ भिट भैती मेरी कृष्ण बहादुर महरा, केशव साउद दुयैसित प्रेमको लहरा। हिरामणि बिष्ट टोल बराइल गाडा बठै, बिदा भया भोलका दिन घर फर्क्या कठै। खटाली भौनेली माणौ मुस्या झान्या जीप, मौसर पायाको हमले थकाइ लै जसिब। खटाली है मुस्या पुग्या, मुस्या बठ्यै खोड्प्या, खोड्प्या बठ्यै डडेलधुरा सँग साथ जोथ्या। जब पुग्या डडेलधुरा ताँ है अत्तरिया, अत्तरिया बठै पन आफ्नाइ घर सिया। ठ्याक्कै आज लेखिराइछ, बिसरिग्यो लेख्दाकिलाई जुलेख दुहो पैली, डिला सैनी भगपतिका आँगनमाइ ऐले। बुढा देवल बाला देवल चार पाँच मन्दिर अलग्गै प्रकारका छन्, लागन्छ अन्धेर। इस्वी सम्बत भौतै पैला 1203मा नागी मल्ल उइ बेलाको बन्यो उइका दिनमा। भगवतीको भक्त रैछ वीर नागी मल्ल, ठुला ठुला ढुङ्गा छेकी मन्दिर अबल्ल, ठुला ठुला ढुङ्गा छेकी मन्दिर अबल्ल। कञ्चनपुर डडेलधुरा बैतडी दारचुला, कञ्चनपुर डडेलधुरा बैतडी दारचुला, कैलाली डोटी रे बझाङ अछाम बाजुरा, कैलाली डोटी रे बझाङ अछाम बाजुरा। हेर हाम्रो सुदूर पश्चिम हिमाल चढी देवताले हेरेको। हेर हाम्रो सुदूर पश्चिम हिमाल चढी देवताले हेरेको। नौ जिल्लाको एकै खलो एकै ओड्या छाता, नौ जिल्लाको एकै खलो एकै ओड्या छाता, हिमाल पहाड तराई भौतै गैलो नाता, हिमाल पहाड तराई भौतै गैलो नाता। धन्न हाम्रो सुदूर पश्चिम हिमाल चढी देवताले हेरेको। धन्न हाम्रो सुदूर पश्चिम हिमाल चढी देवताले हेरेको। तेल्या घनघस्याको लेक खप्तड पाटन, तेल्या घनघस्याको लेक खप्तड पाटन, रमाइला रमाइला धुरा सन्तका आसन, रमाइला रमाइला धुरा सन्तका आसन। धन्न हमरो सुदूर पश्चिम हिमाल चढी देवताले हेरेको। हेर हमरो सुदूर पश्चिम हिमाल चढी देवताले हेरेको। उच्चा उच्चा धुरा धाम देवताका दरबार, उच्चा उच्चा धुरा धाम देवताका दरबार, सुदूर पश्चिम देवस्थली रमाइलो घरबार, सुदूर पश्चिम देवस्थली रमाइलो घरबार। धन्न हमरो सुदूर पश्चिम हिमाल चढी देवताले हेरेको। धन्न हमरो सुदूर पश्चिम हिमाल चढी देवताले हेरेको। बाँझ बुरुसकी भाडी खर्सुका पातल, बाँझ बुरुसकी भाडी खर्सुका पातल, मृगकी बगाल कसी मायाकी आँचल, मृगकी बगाल कसी मायाकी आँचल। धन्न हमरो सुदूर पश्चिम हिमाल चढी देवताले हेरेको। हेर हमरो सुदूर पश्चिम हिमाल चढी देवताले हेरेको। सेती काली सुसाएकी 12 मास लाडी, सेती काली सुसाएकी 12 मास लाडी, स्वर्गका बगैँचा जसो सुपको फुलबाडी, स्वर्गका बगैँचा जसो सुपको फुलबाडी। धन्न हमरो सुदूर पश्चिम हिमाल चढी देवताले हेरेको। हेर हमरो सुदूर पश्चिम हिमाल चढी देवताले हेरेको। ठन्नीका मैना सुरु भया। ठन्नीका मैनाकीलाई उलन सुट, उलन प्लाजो, उलन कुर्ती, टिचर ड्रेसको उलन सुट, निजामती कर्मचारीको उलन सुट, सौल, पस्मिना सौल आदि ठन्नीका मैना लाउन्या कपडा चाहिएले मदन चोक महेन्द्रनगरलाई न्यू भुवनेश्वरी छ। काइँ नमिल्या कपडा ताँ पाइनाहन्, न त मगाइलै दिनाहन्। लेडिज कपडा किन्नाइ एक्कै फेर हेद्दुइ पड्डे पसल न्यू भुवनेश्वरी, मदन चोक महेन्द्रनगरलाई। गयो, हेर्यो, मन पडे किन्यो, नपडे रन्दियो। डोटीरत्न वीरबहादुर बिष्ट विवशजीको रचना थ्यो, माताको दरबार भक्तको सरकार रमाइलो घरबार शीर्षकको। उनरो रचनाका बीचमी उनैले गायाको उनरै डाको लगै हमसँग रेकर्ड थ्यो अथवा हमसँग पैल्ली बठै उनले भरभर राख्याको थ्यो, त्यो लगै सँगसँगै सुणाया। बहुत बहुत धन्यवाद डोटी रत्न वीरबहादुर बिष्ट विवशजीलाई। खुबै निको रचना रे खुबै निको डाकोमी खुबै निको गीत हमलाई सुणाइदिया हुनाले बहुत बहुत धन्यवाद छ। आजको कार्यक्रमकिलाई भण्बर आफ्नो साहित्यिक रचना पठाई सहयोग अद्द्या देउडा साहित्यकार मित्रलाई लगै धन्यवाद छ। तमले लगै हुक्का चिलिमलाई सँगै बसबर सुणदिया, साथ दिया, बहुत बहुत धन्यवाद। अब जाँतको पालो छ पहाड। हरेक ठाउँमी आफ्ना आफ्ना गाउँठाउँमी जाँत हुन्नी, तमरा लगै गाउँमी जाँत हुन्नी अथवा तमरा जन्म्याका ठाउँमी, तमरा जन्म्याका गाउँका मन्दिरमी जाँत होली। आफ्ना आफ्ना गाउँका, आफ्ना नजिकका, आफ्नो पायक पड्ड्या अथवा रहड भएले कसैका लगै ठाउँमी गइबर, कसै लगै जाँतमी गइबर राम रमिता अद्द सकिन्छ। एक फेर गइबर आफ्ना कुले देउताको अथवा आफ्ना नजिकका कसै लगै देवी देउताका मन्दिरमी लाग्दा रहेको जाँत मेलामी सरिक होइबर सहभागिता जनाइदिया रे श्रद्धा आस्थाले मन्दिरमी पुग्यो भने पिछ्यारी, देवीका मन्दिरमी, माताका मन्दिरमी अथवा देउताका मन्दिरमी पुग्यो भने पिछ्यारी मन शान्त लगै हुन्छ, मनले सोच्याको चिताएको चिज लगै पुरा हुन्छ। सबै मित्रलाई आउन्या जाँतको शुभकामना छ रे सबै जाँतमी गइदिया भणी बिन्ती लगै छ आफ्ना आफ्ना ठाउँका मेलामी। आजको कार्यक्रम यत्तिकै अद्दाउ, भोल 8:05 मी भेटघाट अरला रे पै बाँकी देउडा साहित्यकार मित्रका और रचना लगै सुणाउला। सँगै बस्दिया हुनाले बहुत बहुत धन्यवाद। बिदा हुनौ। नमस्कार।